ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारत के 14वां उपराष्ट्रपति के रूप म जगदीप धनखड़ ह आज लीन शपथ। प्रदेश के कतकोन जिला म पाछू दू-तीन दिन ले होवत सरलग बरसा ले ज्यादातर नदी नाला उफान म। दुरूग म शिवनाथ नदी के पानी बाढ़े ले दुरूग धमधा, दुरूग गंडई, दुरूग जालबांधा अउ दुरूग बेरला मार्ग म अवई जवई होइस प्रभावित। अउ भाई बहिनी के पवित्र स्नेह के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश म बड़ उछाह के संग मनाए जावत हे। अब समाचार विस्तार ले। भारत के 14वां उपराष्ट्रपति के रूप म जगदीप धनखड़ ह आज शपथ लीन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह उनला राष्ट्रपति भवन म शपथ देवाइन। ए मउका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद, लोकसभा अध्यक्ष ओम बिड़ला, रक्षा मंत्री राजनाथ सिंह अउ कतकोन केंद्रीय मंत्री मन ह राष्ट्रपति भवन म उपस्थित रिहीन। शपथ ग्रहण ले पहिली आज बिहनिया श्री धनखड़ ह राजघाट म राष्ट्रपिता महात्मा गांधी ल अपन श्रद्धांजलि अर्पित करिन। ओमन गांधी स्मारक म फूलमाला चढ़ा के समाधि ल नमन करिन। प्रदेश के कतकोन जिला म पाछू दू-तीन दिन ले होवत सरलग बरसा ले ज्यादातर नदी नाला उफान म हवय। दुरूग जिला म सरलग बारिश होय ले शिवनाथ नदी के पानी के बहाव अब्बड़ बाढ़ गे हवय, जेखर ले दुरूग धमधा, दुरूग गंडई, दुरूग जालबांधा अउ दुरूग बेरला मार्ग म अवई जवई प्रभावित होय हवय। उहें, आने-आने क्षेत्र मन म बाढ़ के स्थिति घलो बन गे हवय। कोनारी भरदा गांव के बाढ़ म फंसे तीन झिन लोगन मन ल एसडीआरएफ के रेस्क्यू टीम ह बचाव करके ओमन ल सुरक्षित स्थान म पहुंचाइन। एखर अलावा डंडेसरा गांव म घलो बाढ़ म फंसे दू झिन लोगन मन ल बचा के सुरक्षित जगह म पहुंचा दे गे हवय। अइसनेच राजनांदगांव डोंगरगांव ले लगे रुद्रगांव के एकेच परिवार के छह झिन मनखे मन पाछू रतिहा बाढ़ म फंस गे रिहीन, जेखर सूचना मिले के बाद डोंगरगांव पुलिस ह जम्मो मनखे मन ल बचाव करके निकाल लीन। एती बेमेतरा जिला म पाछू 24 घंटा ले होवत सरलग बारिश होय ले मोंगरा बैराज समेत आने-आने बांध मन के गेट खोल दे गे हवय, जेखर ले शिवनाथ, खारून नदी अउ हाफ, सुरही, करुआ नाला के जलस्तर तेजी ले बढ़त हवय, जेला देखत जिला प्रशासन ह नदी के किनारे म बसे गांव मन के रहइया मन ल अलर्ट जारी कर लोगन मन ले सुरक्षित स्थान म जाय के अपील करीन हे। ओती जांजगीर चांपा जिला म महानदी के पानी बाढ़े ले शिवरीनारायण म शबरी सेतु ले 1 फीट नीचे पानी बोहावत हे। प्रशासन ह खतरा ल देखत तटीय क्षेत्र म मुनादी करा के लोगन मन ल बच के रहे बर किहीन हे। जम्मो देश म डाकघर ह हर घर तिरंगा अभियान के तहत मनखे मन ल आसानी ले हमर राष्ट्र के झंडा देवाय के व्यवस्था करे हे। डाकघर मन ले सिरिफ 25 रूपिया म तिरंगा ले जा सकत हवय। संचार मंत्रालय ह बताइन कि बड़ संख्या म लोगन मन ई-डाकघर के जरिया ले ऑनलाइन तिरंगा मंगावत हवय। डाक विभाग जम्मो देश म कोनो भी पता म बिना कोनो शुल्क लेके तिरंगा पहुंचावत हवय। मंत्रालय ह सही बेरा म झंडा प्राप्त करे खातिर 12 अगस्त के रतिहा ले पहिली ऑनलाइन आर्डर दे खातिर अनुरोध करे हे। आजादी के 75 बछर पूरा होय म जम्मो देश म 13 ले 15 अगस्त तक हर घर तिरंगा अभियान चलाए जाही, जेकर बारे म जागरूकता लाय खातिर छत्तीसगढ़ म कतकोन कार्यक्रम आयोजित करे जावत हे। प्रदेश के महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेंड़िया ह आज ले 17 अगस्त तक स्वतंत्रता सप्ताह के चलत अपन-अपन घर, संस्थान अउ दुकान मन म राष्ट्रीय झंडा फहरा के हमर तिरंगा अभियान ल सफल बनाए के अपील करीन हे। ओमन लोगन मन ले स्वतंत्रता सप्ताह सेती बनाए गे विशेष तिरंगा के डीपी फ्रेम ल अपन-अपन प्रोफाइल फोटो लगाए के आग्रह घलो करीन। छत्तीसगढ़ के प्रथम महिला सांसद मिनी माता के आज पुण्यतिथि हवय। ए मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय म उंखर तैल चित्र म फूल माला चढ़ा के ओनला नमन करीन। मुख्यमंत्री ह किहीन कि मिनी माता के सेवाभावी अउ प्रेरणादायी व्यक्तित्व ल हमेशा याद रखे जाही। ओमन किहीन कि सरल अउ सहज स्वभाव के मिनी माता ह अपन पूरा जिनगी मनखे मन के सेवा करे म लगा दे रिहीन। ए मउका म मुख्यमंत्री ह रायपुर जिला के अछोली आरंग गांव के आदर्श सहायता समूह ल नशा मुक्ति अभियान म विशेष योगदान दे खातिर सम्मानित करीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़न बांचे समाचार कोति। केंद्रीय मंत्रिमंडल ह प्रधानमंत्री शहरी आवास योजना के तहत सबो मन खातिर आवास मिशन 31 दिसंबर 2024 तक जारी राखे के स्वीकृति दे दीन हे। ए योजना म ए बछर 31 मार्च तक स्वीकृत 122 लाख ले जादा आवास मन ल पूरा करे खातिर वित्तीय सहायता उपलब्ध कराए जावत हे। देश के शहरी क्षेत्र मन म जम्मो पात्र लाभार्थी मन ल पक्का मकान देवाए खातिर ए योजना केंद्र सरकार के प्रमुख योजना म एक हवय। राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ह ए योजना ल जारी रखे के अनुरोध करे रिहीन। एनसीसी कैडेट रोहित मिंज 15 अगस्त के नई दिल्ली म आयोजित होवइया स्वतंत्रता दिवस समारोह म छत्तीसगढ़ के प्रतिनिधित्व करही। बलरामपुर शासकीय महाविद्यालय के रोहित मिंज ह बीए अंतिम बछर म पढ़त हवय। लइका मिंज ह राज्य के विशेष पिछड़ा मुरिया जनजाति के जीवन शैली, कला अउ वेशभूषा के प्रदर्शन करही। रोहित मिंज के चुनई 6 जुलाई ले चलत एक भारत श्रेष्ठ भारत स्वतंत्रता दिवस शिविर ले होय हवय। बीजापुर जिला म एक झिन इनामी माओवादी ह पुलिस अधीक्षक के आगू आत्मसमर्पण करिस हे। ए माओवादी ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। एखर ऊपर बछर 2017 म होय बुरकापाल माओवादी समेत 19 ठिन माओवादी घटना मन म शामिल रहे के आरोप हवय। उहें, इही जिला के कोतवाली थाना क्षेत्र म एक झिन गोपनीय सैनिक के हत्या करे जाय के मामला आगू आय हवय। जिला के पुलिस अधीक्षक ह बताइन कि गोपनीय सैनिक लक्ष्मण पोट्टम किराया के मकान म रहत रिहिस। बीजापुर जिला के हीच बंगापाल थाना क्षेत्र के कमर गांव म माओवादी मन ह नेला सनार रहइया एक झिन गांव के मनखे के गला रेत के हत्या कर दीन। जानबा के मुताबिक, पाछू 8 अगस्त के माओवादी मन ह ए गांव के मनखे ल अगवा कर ले रिहीन। भाई बहिनी के पवित्र तिहार रक्षाबंधन के आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश म बड़ उछाह के संग मनाए जावत हे। राखी तिहार अपन बहिनी खातिर भाई के प्रेम अउ कर्तव्य के प्रतीक हवय। आज के दिन बहिनी मन ह अपन भाई मन के हाथ म रक्षा सूत्र बांधथे अउ ओमन ल मिठाई खवाथे। भाई मन घलो अपन अपन बहिनी मन के रक्षा करे के संकल्प लेके ओमन ल उपहार देथे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रक्षाबंधन के मउका म लोगन मन ल अपन बधाई दीन हे। रक्षाबंधन के तिहार के मउका म दुरूग जिला के शिवजी अर्पण सेवा समिति डहार ले ए बछर घलो बीएसएफ बटालियन के जवान मन संग रक्षाबंधन तिहार मनाए जावत हे। ए मउका म समिति के बहिनी मन बटालियन के जवान मन के माथा म तिलक लगा के राखी बांधिन अउ उंखर मन के आशीर्वाद उपहार लीन। उहें, कोंडागांव म आने-आने स्कूल मन के लइका अउ शिक्षिका मन ह पुलिस जवान अउ अधिकारी मन ल राखी बांधिन। ए मउका म पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह जिला के बहिनी मन के सुरक्षा के वादा करीन। एती, बीजापुर जिला म महेश्वरी समाज के महिला मन ह सीआरपीएफ के जवान मन ल राखी बांध के उंखर मन ले रक्षा के वचन मांगिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारत के 14वां उपराष्ट्रपति के रूप म जगदीप धनखड़ ह आज लीन शपथ। प्रदेश के कतकोन जिला म पाछू दू-तीन दिन ले होवत सरलग बरसा ले ज्यादातर नदी नाला उफान म। दुरूग म शिवनाथ नदी के पानी बाढ़े ले दुरूग धमधा, दुरूग गंडई, दुरूग जालबांधा अउ दुरूग बेरला मार्ग म अवई जवई होइस प्रभावित। अउ भाई बहिनी के पवित्र स्नेह के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश म बड़ उछाह के साथ मनाए जावत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।